आम जो शोई पड़ुचे आम टोटाल संसार विषय भूली जाऊे जदि आम शोई अवस्था आमको जब किए अमृत आनी भी दि जाए ना ना रखीदे आम उठिला अमृत पाइब। जय जगन्नाथ। आज आम अच्छु ए श्री राधा वल्लभ मठ भुवनेश्वर मठ को मुझे ठाकुर को दर्शन करने आ भाईना होती मोर जड़े बहुत अति परिचित भाईना जहाँ को कि मु कहवा गले 15-20 वर्ष आगुरी भी जानी तेणु भाईना सागर एमती आलोचना करी भाईना गोटे मत बहुत सुंदर जिनस विषय कहले जे मृत्यु को आम डरे कहीं तो एते सुंदर आलोचना थिला कि मत लगुच कि आपण मैंने भी जानवा दरकार कहीं यहाँ गोटे यूनिवर्सल ट्रुथ जहाँ को कि आम कहीं मना करें मृत्यु आम पाक आसबनी कि कहीपर मृत्यु को आम डरू ना तेणु भाईना आसतु शुणा जे मृत्यु को आम कहीं डरबानी आम जदि डरुचे कहीं डरुचे। तो भाईना स्वागत करछि आपन को आम चैनल को आपन टिके से विषय कहते जे लोक माने मृत्यु को कहीं डरुछंती आम कहीं डरबानी। आज्ञा जय जगन्नाथ मो सत्य शिवानंद विशेष भाव आज्ञा मृत्यु को न डर कारण होउछि मनुष्यर आज्ञा 4टी अवस्था थाए। 4टी अवस्था कौन कौन ना गोटे है ब्रह्मचारी एवं गोटे संसारी एवं गोटे वानप्रस्थ तापर सन्यासी। आमे देखा गले ब्रह्मचारी पिलाटी बेलू 25 वर्ष पर्यंत आम ब्रह्मचारी रहिबा 25 वर्ष पर आम जिते संसार करवा संसार भितर आम पशिगले तो 25 रु 50 पर जिते आमको 51 होगला से आम वानप्रस्थ हवा अर्थात 51 आपण एकुटिया बण को जाते बण को जब जंगल को आज्ञा जावा कथा नुह अर्थात परिवार भितर मोहटा को आम आस्ते आस्ते तुटेवा। तेणु आपण मैंने देखिए जदि आम आमर परिवार अच्छी घर द्वार भल मंद सबू अच्छी पिला स्त्री बंधु बांधव भाई माने समस्त सपरिवार आमर अच्छा आम अचानक ताकू आम त्याग करदे ना ताहले आम मनटा टी कष्ट हम ताल आम त्याग आज्ञा केमती करवा। तो त्याग कर ये कि जितेबाला आम धीरे धीरे पिला माने 25 वर्ष विवाह कर 50 वर्ष हो जाइए 50 वर्ष पर जितेबाला पिला माने बड़ हो संसार आम धीरे धीरे आज आम चिंता करवा ना आज अमुक जगह गोटे हूँ सत्संग होम जा सत्संग करने तेणु एमती सत्संग भागवत पारायण 7 दिन हुए आम 6-7 दिन आम घर धीरे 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 बाहर को आसी रही जहाद्वारा कि आम पिला छाड़देले कि तुम तुम दायित्वटा बर्तमान नियो जिते पिला माने धीरे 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 दायित्वटा नहीं जिबे सेतबेले कौन हम आपण पूरा फ्री होपर नाई मुझे कार्तिक मास पड़ी आज गंगा जी गोटे मास से रही तो पिला माने धीरे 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 आपण डिपेंड करेंगे ना। तो मृत्यु को ये आम डरबानी मो कहबार कारण हूँ जदि आमे मोह संसार मोह मायाटा को आम जब दूरे देथिबा ना आप देखु आज्ञा गोटे उदाहरण आम जदि आम शोई पड़ुचे कहीं जदि आम न शोबा आम देह दिन सारा भल लगे आम जो शोई पड़ुचे आम टोटाल संसार विषय भूली जाऊे जदि आम शोई अवस्था आमको जब किए अमृत आनी भी दि जाए ना ना रखीदे आम उठिला अमृत पाइब। जितेबाला आम टिके ना किसी समय पर शोईकी आम संपूर्ण जगतटा को भूली जाऊे जितेबाला आम मृत्युटा जितेबाला आस चिरनिद्रा अर्थात मृत्यु अर्थात चिरनिद्रा जितेबाला आम चिरनिद्रा आम जो शोई पड़ा ना सेतबले जेहेतु आमको सब प्रकार मायारू आम मुक्त हो सारी पिला दायित्व पिला तथा आमर जो कर्तव्य गुड़ाक अच्छे से कर्तव्य जब आप सुचारू रूपे तुले ना ताहले आमको से कष्ट लगे ना से बहुत महत्पुरुष माने कहते जे कि मृत्युटा आपण मैंने रास्तार आज्ञा जाऊे आप देखिए इठी 60 स्पीड गाड़ी चलाते इठी पान छेप थुकिबा मना विभिन्न प्रकार से लिखा जाइए किंतु आगे आप देखिए कौटी लिखा जाइए देखो इठी मृत्यु को मना अच्छी आज्ञा मृत्युटा हूँ ये संसारटा हूँ मृत्यु रूपक संसार आम जन्म हो माने मृत्यु हम आमर तेणु से जदि आम निजक संयत करी तथा जगतर कल्याण जदि आम करने इच्छा प्रकाश करिबा जदि आम निज अनुभव करिबा नाई मो जो कार्य करिछि से कार्यटा जगतर किछि कल्याण हो से जदि आम निजक निजे आम साटिस्फैक्शन जदि आमको लगे ना आप देखिए आज्ञा जदि आम चिरनिद्रा जिते आमको आसब ना
ଯେତେବେଳେ ଯମଦୂତ ମାନେ ଆମକୁ ଆସି ଯେଉଁ କୁହନ୍ତିନି ମୃତ୍ୟୁ ବେଳେ ଆଜ୍ଞା କୋଟି କୋଟି ଯେମିତି ବିଛା ମାନେ ଯେଉଁ ମାରନ୍ତି ଯେଉଁ କଷ୍ଟ ସେଇଭଳି ଅନୁଭବ ହୁଏ। ଆଜ୍ଞା ଏଇଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମିଥ୍ୟା। କାହିଁକି ମୁଁ କହୁଛି ନା ମୃତ୍ୟୁଟା ହେଉଛି କେହି ଆଜ୍ଞା କଷ୍ଟର ଅନୁଭବ କେହି କହିପାରିବେନି, କାରଣ ମୃତ୍ୟୁ ତ ଯାହାର ହେଲା ସିଏ ତ ଚାଲିଗଲା, ସେ କଷ୍ଟଟା ଆମକୁ ଜଣେଇବ କେମିତି? ତେଣୁକରି ଇଏ ସବୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଲେଖକମାନଙ୍କର ଇଏ ସବୁ କଥା। ମୃତ୍ୟୁ ବେଳେ କଷ୍ଟ ଅନୁଭବ ହୁଏ। କଷ୍ଟ ଆଜ୍ଞା କାହିଁକି ଅନୁଭବ? ଆମେ ତ ଶୋଇପଡ଼ିଲା ବେଳେ ଆମକୁ କଷ୍ଟ ହେଉନି। ଆମେ ଶୋଇପଡ଼ିଲା ବେଳେ ଆମ ଜିନିଷ କିଏ ନେଇଗଲା କି ଆମର କେଉଁଠି କିଏ କ'ଣ ହେଇଗଲା ଆମେ ଜାଣିପାରୁନି। ତେଣୁ ମୃତ୍ୟୁ ହେଇଗଲା ଆମେ ତ ଆମେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ଶୋଉଛେ ଯେତେବେଳେ ନ ଜାଣିପାରୁଛେ, ଆମେ ତ ଚିର ନିଦ୍ରାରେ ଶୋଇଯିବା, ଆମକୁ ଜଣାପଡ଼ିବ କେମିତି? ଜଣାପଡ଼ିବ ନାହିଁ। ତେଣୁ ମୃତ୍ୟୁଟା ହେଉଛି ଚିରନ୍ତନ। ଜନ୍ମ ଯେମିତି ସତ୍ୟ, ମୃତ୍ୟୁଟା ମଧ୍ୟ ସେମିତି ସତ୍ୟ। ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଜଣାଇ ମୁଁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯେ କି ଆମର ଆଜ୍ଞା ଜନ୍ମ ଅଛି ମାନେ ମୃତ୍ୟୁ ହିଁ ଅଛି। କିନ୍ତୁ ମୃତ୍ୟୁ ପୂର୍ବରୁ ଯଦି ଆମେ ଆଜ୍ଞା ଟିକେ ଭଲ କାମ କରିବା ନା, ଆଜି ଜଣେ ମରିଗଲା ପରେ ଆମେମାନେ ପାଟିରୁ ଯଦି ଆହା ପଦେ ବାହାରି ପଡ଼ିଲା, ଆହା ଲୋକଟା ଥିଲା ଆଜି ମରିଗଲା, କେତେ ଲୋକଙ୍କର ଉପକାର କରୁଥିଲା, ସେ ଯେଉଁ ଶବ୍ଦଟା ଆପଣ ମୃତ୍ୟୁ ହେଲା ପରେ ଆପଣଙ୍କ ଯେଉଁ ଆତ୍ମାଟା ପରମାତ୍ମାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଯେଉଁ ବିଲୀନ ହେବାର ଯେଉଁ ଅଛି ନା, ସେ ଆତ୍ମାଟା ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ସେ ପରମାତ୍ମାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବିଲୀନ ହେବ। କିନ୍ତୁ ଯଦି ଲୋକମାନେ କହିବେ ମରିଛି ବଢ଼ିଆ ହେଇଛି, ମୁଁ ଏତେ କଷ୍ଟ, ମୁଁ ଆଜ୍ଞା ଏବେ ଯାଇଥିଲି ଗୋଟେ ମାର୍କେଟକୁ ଯାଇଥିଲି, ଗୋଟେ ଫଳ ଦୋକାନରୁ ମୁଁ ଯେଉଁ ବରକୋଳି କିଣିଥିବା ଅବସ୍ଥାରେ ସେ ଲୋକଟି କଥା ହେଉଥିଲା, ସେ ଭାଷା ଦେଇକିରି ଯାହା ହଉ ସେ ମରିଛି ବଢ଼ିଆ ହେଇଛି। କ'ଣ ହେଇଛି ଆଜ୍ଞା? କିଏ ମଲା ଭଲ ହେଲା ତାକୁ, କାରଣ ଗୋଟେ ଲୋକ ମରିଗଲା ପରେ ଆମର ଗୋଟେ କଷ୍ଟ ଲାଗିବା କଥା, ତ ଆପଣ କାହିଁ ଖୁସି ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି? ନା ଆଜ୍ଞା ଏଇ ଆମ ମାର୍କେଟରେ ଗୋଟେ ଲୋକ, ସିଏ ଆମର ଆଜ୍ଞା ଫଳ ଗୋଦାମ, ଆମେ ବହୁତ କମ୍ ଗରିବ ଲୋକ, ଆମେ କମ୍ ପଇସା ଆମର ରୋଜଗାର ଅଛି, କିନ୍ତୁ ଏଡି ବଡ଼ ଆଜ୍ଞା ତା'ର ଛାତି, ସେ ଏମିତି ଛାତି ଫୁଲେଇକିରି ଆସିବ, ଆମଠାରୁ ଫଳ ନିଜେ ଖାଇବ, ତା ସାଙ୍ଗରେ ତାକୁ ବି ଫଳ ଖୁଆଇବ, ପଇସା ମାଗିଲେ ଆମ ଠେଲାକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେବ। ତେଣୁକରି କାଲି ତା'ର ଗାଡ଼ି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟରେ ମରିଗଲା ସେ। ଆମେ ଆଜ୍ଞା ସବୁ ବ୍ୟବସାୟୀ ଦୋକାନୀମାନେ ଆମେ ବହୁତ ଖୁସି। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ଗୋଟେ ଲୋକ ମରିଗଲା ପରେ ତା ପାଇଁ ଲୋକମାନେ ମନ ଦୁଃଖ କରୁଛନ୍ତି। ଜଣେ ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରୁଛି ତା ପାଇଁ ଲୋକ ଯେତେବେଳେ ଆନନ୍ଦ ହେଉଛନ୍ତି ନା, ତା'ର ଆତ୍ମା କେବେ ହେଲେ ଶାନ୍ତି ପାଇବନି, ସେ ଅତୃପ୍ତ ଆତ୍ମାଟା ଘୁରି ବୁଲିବ ଚାରିପାଖେ। ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ହାତ ଧରି ନିବେଦନ, ଆପଣମାନେ ଏ ପ୍ରକାର କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଯାହାଦ୍ୱାରା କି ଲୋକମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଖରାପ ବା ଆପଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ପରେ ଲୋକମାନେ କହିବେ ବଢ଼ିଆ ହେଇଛି, ଲୋକଟି ମରିଯାଇଛି। ଯଦି ଲୋକଙ୍କ ପାଟିରୁ ଏକଥା ଯଦି ବାହାରେ ନା, ତାହେଲେ ଆମର ମୁକ୍ତି ନ ହୋଇ ଆମର ଅଧୋଗତି ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତଥା ମୃତ୍ୟୁକୁ ଏଥିପାଇଁ ଆମେ ଡରିବାନି, ଯଦି ଆମେ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ବା ସତ୍କର୍ମ କରିଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ନା, ତାହେଲେ ମୃତ୍ୟୁ ସମୟରେ ଆମକୁ, ଆପଣ ଦେଖିଥିବେ ଆଜ୍ଞା ଲୋକମାନେ ମଲା ବେଳକୁ କିଏ ହସିଥାଏ, କାହିଁକି ନା ସେ ପରମ ଆନନ୍ଦ ତାକୁ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ ଏଥିପାଇଁ ଯେ କି ସିଏ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆମେ ସଂସାରକୁ ଆସିଥିଲା ତା କାର୍ଯ୍ୟଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସେ କରିସାରିଛି। ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆମେ ସତ୍କର୍ମ କରିବା, ସତ୍ ଉପଦେଶ ଲୋକମାନଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଦାନ କରିବା ନା, ତାହେଲେ ଆମେ କସ୍ମିନ୍ କାଳେ ଆଜ୍ଞା ମୃତ୍ୟୁକୁ ଡରିବା ନାହିଁ। ଆଜ୍ଞା ସୁନ୍ଦର ଉଦାହରଣଟିଏ ଦେଉଛି, ଜଡ଼ଭରତ ପାଖରେ। ଜଡ଼ଭରତ ରାଜା, ସେ ଋଷିଙ୍କର ଜଣେ ପୁତ୍ର ଥିଲେ ଜଡ଼ଭରତ, ପୂର୍ବଜନ୍ମ କଥା। ତ ଭରତ ରାଜା ଶୃଙ୍ଗ ଋଷି ତାଙ୍କ ନାଁ ଥିଲା। ଶୃଙ୍ଗ ଋଷିଙ୍କର ପୁତ୍ର ଯେତେବେଳେ ଋଷିଙ୍କର ପୁଅ ଆଜ୍ଞା ଋଷି ହେବେ, ଡାକ୍ତରଙ୍କ ପୁଅ ମଧ୍ୟ ଡାକ୍ତର ହୋଇପାରିବ, କାରଣ ସେ ସବୁବେଳେ ଦେଖିଲେ ଜିନିଷ ଏଇଆ। ତ ଜପ ତପ ଦାନ ଧ୍ୟାନରେ ଭରତ ରାଜା ସଦାସର୍ବଦା ତାଙ୍କ ପିତାଙ୍କ ପାଖରେ ଥାନ୍ତି। ପିତାଙ୍କର ଦେହାନ୍ତ ପରେ ଭରତ ରାଜା ଜପ ତପ କରିବା ପାଇଁ ଲାଗିଲେ। ତ ଥରେ ଜଙ୍ଗଲରେ ସେ ପାଣି ଆଣିବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ତି, କାରଣ ସେତେବେଳେ ତ ଆଜ୍ଞା ଏ ଟ୍ୟୁବୱେଲ୍ ଫ୍ୟୁବଲ୍ କିଛି ସୁବିଧା ନଥିଲା, ଜଙ୍ଗଲକୁ ସେମାନେ ଯାଉଥିଲେ, ଝରଣା ପାଣି ଆଣୁଥିଲେ, ନିଜେ ପିଉଥିଲେ। ତ ଝରଣା କୂଳରେ ଭରତ ରାଜା ବସିଥିବା ଅବସ୍ଥା ଗୋଟେ ଦେଖିଲେ, ଗୋଟେ ମୃଗ, ଗର୍ଭିଣୀ ମୃଗ, ସେ ବାଘର ଗର୍ଜନ ଶୁଣି ସେ ପାଣି ଭିତରକୁ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କଲା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କଲା, ମୃଗଟି ସିନା ଭାସିଗଲା, କିନ୍ତୁ ମୃଗ ପେଟରୁ ଯେଉଁ ଜନ୍ମ ହୋଇଥିବା ଶାବକଟି ସେ ଯେତେବେଳେ ଛଟପଟ ହେବାକୁ ଲାଗିଲା, ଭରତ ରାଜା କ'ଣ କଲେ ନା, ତାଙ୍କୁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ତାଙ୍କୁ ବାହାରକୁ ଆଣି ତାଙ୍କୁ ଲାଳନ ପାଳନ କଲେ। ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ତା ସାଙ୍ଗରେ ଏତେ ତାଙ୍କର ଲାଗିଗଲା କ'ଣ ନା, ଏତେ ଭାବ, ସୁନ୍ଦର ଭାବ ଆସିଗଲା, ସିଏ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ସେ ହରିଣକୁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ନାରାଜ ଥିଲେ। ଖାଇଲା ବେଳେ ସେ ହରିଣ, ବସିଲା ବେଳେ ସେ ହରିଣ, ସବୁ ପ୍ରକାର ସେ ହରିଣକୁ ଚିନ୍ତା କରୁଥିଲେ। କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଯଦି ଆମେ ମୃତ୍ୟୁ ପୂର୍ବରୁ ଆମେ ଅତ୍ୟଧିକ ଯାହାକୁ ଭଲ ପାଉଥିବା ନା, ତା କଥା ଯଦି ମନକୁ ପଳାଇ ଆସେ, ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ଆମେ ସେଇ ଜିନିଷ ହିଁ କରିବା।
आमे माने कहे लोक मैंने विश्वास कर किंतु आगे आप भागवत बोल भागवत पढ़ंतु आप निजे देखिए आज्ञा भरत राजा चरित्र रे भरत राजा मृग को चिंता करी मृत्युवरण कर से परजन्म मृग होते किंतु तांकर जो सत्कर्म गुड़ाक थिला से जातिस्मर होते जिते मृग रूप में जन्म हो सारा पर से जातिस्मर हेतु तांकर मने पड़ला जे मु आगरो ऋषिपुत्र थी हरिण सांगे अत्यधिक भाव मोर है भाव है पर मुझे हरिण जन्म होती ये जन्म मुक्ति पाइबी केमती तो किछि दिन पर से हरिण मानकर संग छाड़ी से अन्य जगह को जाइछि नीरस दल अर्थात जो दल में किछि विटामिन न था से दल को खाई किछि दिन पर गंगार से ताको मृत्युवरण घास दे से मृत्यु हो जाइछि कहीं मुझे ये मृत्यु कथा पड़ला जितेबाला आम मनटा को छि हो ना आम आप देखिए जो मनटा तो अशांति थोड़ा किए ट्रेन आगे डे पड़े से जानता मत कष्ट हो कहीं ट्रेन आगे डे जितेबाला मन भितर जो थिबा कथा गुड़ाक जितेबाला संपूर्ण भाव में सीमा लंघी जाए सेतबले मनीषर मृत्यु आग को से चली जाए से जितेबाला भरत राजा चली जाइछन्ति हरिण जो माने भरत राजा रूपी हरिण जितेबाला आमर नदी को जो लंफ प्रदान कर मृत्युवरण हो सारी तापर से भरत राजा हो जन्म होती एवं भरत जितेबाला जड़े ब्राह्मण कूल जन्म होती जंगल रे से रही भाई भौणी मान समस्ते होती अचानक बापा माँ मृत्यु पर भरत राजा आगे जड़ से कहे जड़ भरत अत्यधिक ज्ञानी सत्य किंतु से आगे क्या किसी कहते पार्टी केवे खोलती कहीं से चिंता करते प्रभु मु मनीष जन्म होती मत आप मुक्ति करतु एपाई पुनरपि जन्म पुनरपि मरण पुनरपि जननी जठरे सेन हे प्रभु मत आप मातृगर्भ को आनंद ना कि मातृगर्भ जो कष्ट से कष्ट मुझे सहवाई चाहे तेणु आमे माने जदि सत्कर्म करवा सद उपदेश देवा एवं भल भल आमे जदि आमे कार्य करवा ना आप देखिए आज्ञा ये जो मृत्यु रूपर कष्ट आम एत आज धन कमेचे आमर पिला माने कहीं बड़ बड़ हो नहांती मुझे मरी जाए मो पिला माने कौन करेंगे आज्ञा आपण मरीगले को पिला माने आपन सांगे पलैबे कि जो आप सदा सर्वदा निजक जदि खुशी सदा सर्वदा रखापी चेष्टा करेंगे आप देखिए आज्ञा मृत्यु को कस्मिन काले आपको छुई पार ना माने कष्टटा आपको से छुई पार ना तेणु यही हूँ मृत्यु को न डरबार उपाय मृत्यु को न डरबार सभा शेष में कहवाक चाहे जे कि आपण मैंने सत्कर्म करते जेकोसी कार्य करें आपणकर मन प्रसन्न रहा दरकार यदि मन प्रसन्न रहा ना आपणकर मृत्यु हेले आपन को कष्ट अनुभव होना। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। फाइनाली शुणिले कि मृत्यु को डरवा उचित नुहे कहीं मृत्यु ही हूँ मुक्तिर द्वार तेणु आम एठू मृत्यु पाइले हुए तो आम वैकुंठ जावा कि आउ थे कौन भी हम आम कर्म वैकुंठ निहाती जावा जदि आम सत्कर्म न करवा जदि कहना अन्यर जदि आम अमंगल चिंता करवा ताल आम प्रेत जन्म ही पड़ा तेणु आम समस्त सत्कर्म करवा ए चक्रटा पुणी थे चलुवा न चल आगे शुण मैं कहली पुनरपि जननी पुनरपि जन्म पुनरपि मरण पुनरपि जननी जठरे शयनम तेणु एमती जन्म आसी आम आगे समस्ते गोटे जगार आम समस्त ब्रह्मांकर संतान ब्रह्मा पाखर प्रथम जन्म हेले सतरूपा एवं मनु महाराज आम तांकरी संतान किंतु कालक्रम अनुसार आम सब विभाग बांटी दि जाए आम किंतु आगे देखा जदि आम हिंदू शास्त्र हिंदू सनातन धर्मशास्त्र अनुसार आम देखा जावा ना आम समस्ते होचे भाई भाई कहीं आम गोटे माँ पेटू आसीचे आगे किंतु आम सब विभाग बांटी देचे ये ब्राह्मण ये क्षत्रिय ये वैश्य ये शूद्र भगवान गीतार आज्ञा कहते एकादश स्कंदरे ब्राह्मणानां मुखं मासीति बाहु राजन्यकृत उरु तदैव जदवश्य पदभ्यं शूद्र जद ब्राह्मण माने जेहेतु मो मुखरु जात होइछन्ति सेथिपाई सेमाने मो कर्म करिया पे उपयुक्त होइछन्ति ब्राह्मणानां मुखं मासीति बाहु राजन बाहु अर्थात क्षत्रिय माने मो बाहुरु बाहुटा जमी सदा सर्वदा रेडी होता है से क्षत्रिय माने सदा सर्वदा बाहुनान मुखं मासीति बाहु राजन उरु तदे अर्थात जंघरु वैश्य मान उत्पत्ति होइछन्ति तेणु पादर शूद्र माने जन्म होइछन्ति तेणु ये जो कथाटी जो चली पुनरपि जन्म पुनरपि मरण पुनरपि जननी जठरे शयनं ये हूँ शंकराचार्य लेखा तेणु आज्ञा आमे माने जदि कौन सब प्रकार शुभ कार्य आमे करवा ना आप देखिए आज्ञा ये जो विभिन्न प्रकार जो असुविधा गुड़ाक आम पर जो आसूची मानसिक अशांति आम मैंने जो सब भोग करुचे ना से प्रकार आम सब मुक्ति पाई। जय जगन्नाथ।
ତେଣୁ ଏବେ ତ ଶୁଣିଲେ ଯେ ଭାଇନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଆମକୁ ବୁଝେଇଦେଲେ ଯେ ଜୀବନ ଆଉ ମୃତ୍ୟୁର ଏ ସଂଘର୍ଷ। ତେଣୁ ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଆମେମାନେ ମୃତ୍ୟୁକୁ ଡରିବାନି, ଆଉ ସବୁବେଳେ କର୍ମଟା ନିଜର ଭଲ କରିବା, କାହିଁକିନା ଭଗବାନ ବି କହୁଛନ୍ତି କି କର୍ମ ଭଲ କରିଚାଲ, ଫଳ କଥା ଚିନ୍ତା କରନି। ତେଣୁ ଆମେ ବି ଭଲ କର୍ମ କରିବା। ରହୁଛି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।